Audio Jungle. गोड़ लागतानी हम रामेश्वर रुद्रपुरी खबर रुद्रपुर से रउआ लोगन के टटका टटका राजनीतिक सामाजिक सरोकार से भरपूर देश प्रदेश का हर छोटी बड़न खबर खातिर करम आपके आमने सामने आपके वही भोजपुरी अंदाज में। तो चलिए देखिए आज का ताजा अपडेट। नुक्कड़ नाटक और रैली के माध्यम से एनएसएस का लइका लोग चलौले मतदाता जागरूकता अभियान। रउआ लोगन के बता दी कि उसरा बाजार स्थित माता राम राजी देवी महाविद्यालय के एनएसएस का लइका लोग स्वीप कार्यक्रम के अंतर्गत रैली निकाल करके मतदाता लोग के जागरूक कैले रहनी। ए दौरान लइका लोग नुक्कड़ नाटक करके लोगन के मतदान के प्रति प्रेरित भी कैले रहनी। वही रैली निकाल के लइका लोग द्वारा हमार वोट हमार पहचान, सगरी काम छोड़ दी, सबसे पहले वोट दी, मतदान हमारा अधिकार हो आदि संदेश देले रहने लो। ए अवसर पर महाविद्यालय के प्रबंधक अजय कुमार यादव जी कहनी कि देश का नागरिक होखला के नाते मतदान हमार अधिकार बा। ए खातिर कौनो भी केहू के प्रलोभन में न आकर के स्वेच्छा से सोच समझ के अपना योग्य व्यक्ति के पक्ष में मतदान करे के चाही। वो कहनी कि स्वस्थ एवं विकसित लोकतंत्र खातिर मतदाताओं के जागरूक कईल अत्यंत आवश्यक बा। मतदाताओं खातिर अपन मत का प्रयोग सोच समझ के करे के चाही। सरकार निर्माण में मतदाता लोगन का मुख्य भूमिका होला। महाविद्यालय के अध्यापक अजय सिंह जी, विवेक जी, संजय जी, सुनीता जी, ऐश्वर्या जी के ओर से लइका लोगन में मतदाता जागरूकता अभियान के तहत मतदान का अधिकार का समुचित उपयोग करे का संदेश दिहल गईल। मतदाता जागरूकता अभियान कार्यक्रम में मुख्य रूप से गरिमा, ऋतु, वर्षा, प्रीति, कुसुम, फूलमती, मुस्कान, ज्योति, मेनका, पूजा, महिमा, नेहा, भूमि आदि छात्राएं उपस्थित रहनी लोग। खबर रुद्रपुर खातिर रामेश्वर रुद्रपुरी का रिपोर्ट। Audio Jungle.